तरफ राजधानी रायपुर के पंडरी स्थित गुरुद्वारा म प्रकाश पर्व के कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि देश में शांति, एकता, भाईचारा के स्थापना करे में सिख समाज के बड़ भूमिका रहिस हे। खास तौर से सिख संप्रदाय के 10वां गुरु, गुरु गोविंद सिंह के योगदान आजादी के पहले के आंदोलन में भी बहुत बड़े रहिस हे। जब देश में मुगल काल के शासन के दौर चलत रहिस, तब सिख संप्रदाय के 10वां गुरु, गुरु गोविंद सिंह के शौर्य के कारण ही देश में सनातन परंपरा ला बचाए में मदद मिले रहिस हे। आज गुरु गोविंद सिंह जी की जयंती है, जिसको पूरा देश प्रकाश पर्व के रूप में मनाता है। तो सबसे पहले मैं पूरे प्रदेशवासियों को प्रकाश पर्व की बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ। ए कार्यक्रम म स्थानीय विधायक पुरंदर मिश्रा घलो शामिल होइन। उनकर कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में सिख समाज के लोगन मन देश सेवा और समाज सेवा के एक उदाहरण कायम करे हें। पूरे प्रदेशवासी की, देशवासी को, सिख समुदाय को, भारतवासियों को प्रकाश पर्व का बधाई देता हूँ, सबका अभिनंदन करता हूँ। सुख, शांति, समृद्धि सबको मिले, यही मेरी कामना है। ए कार्यक्रम में छत्तीसगढ़ सिख समाज के बड़े पदाधिकारी मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।